आँखी के काजर मा वो, चूरी फीता झांझर में ना, मोरे बहरा बेचा गे वो, तोरे स्नो पाउडर म ना, ए मोरे डोलिया बेचा गे वो, तोरे स्नो पाउडर म ना। नमस्कार और जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमर मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत हन। तो आज हमर बीच में हवे हमर छत्तीसगढ़ के बड़ सुग्घर लोक गायक हिलेंद्र ठाकुर भैया हे। और हिलेंद्र ठाकुर भैया के अभी एक गाना है जो काफ़ी चलत हे छत्तीसगढ़ में, इंस्टाग्राम में लगातार रील्स बनत हे और सोशल मीडिया में बहुत सुने जात हे। आँखी के काजर मा वो, चूड़ी फीता झांझर मा वो, मोर बहरा बेचा गे तोर स्नो पाउडर मा। तो ये गाना बहुत चलत हे। आज गोठ बात करबो हिलेन ठाकुर भैया से और जानबो इखर कला जीवन के बारे में। तो बिल्कुल आप मन बने रहू संगवारी हो हमर ये इंटरव्यू में। तो अब ज़्यादा देर ना करते हुए सीधा हमन ह गोठ बात के शुरुआत करथन भैया से। भैया, सबले पहली तो आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है और आप मन के गाना सुपर डुपर हिट होए हे, खाली आप मन ला बधाई। जी जी, धन्यवाद। राम राम, जय जोहार दिलीप भाई। मोर मितान चैनल के देखोइया सब संगवारी मन ला हिलेंद्र ठाकुर, मोर बहरा बेचा गे स्टार के राम राम, जय जोहार। जी भैया, सबले पहले आप मन ये बताओ कि आप मन के जन्म कब के हरे, कौन गांव जन्म होए हे, कौन जिला पड़थे? जी जी, बिलासपुर जिला हे, तखतपुर ब्लॉक के एक छोटा सा गांव है लिदरी, जिहाँ मोर जन्मभूमि। और सन 1980 में मोर जन्म होए रहिस हे, तखतपुर के पास लिदरी गांव में। जी। और पढ़ाई लिखाई की बात करबो, कहाँ तक पढ़ाई लिखाई होए हे? पढ़ाई लिखाई तो मैं एमए करे हूँ समाजशास्त्र में, और पढ़ाई में ठीक ठाक रहे हूँ। जी जी, हाँ हाँ। और अभी का काम बुता चलथे आप मन के कलाकारी के अलावा? जी जी, मुख्य गीत संगीत हे। दिन भर दिमाग में गीत संगीत के लिए ही हमन पैदा हैं। 24 घंटा सिर्फ दिमाग में ही चलत हे गीत संगीत। हाँ, और बाकी छोटे मोटे अउ चलत रथे। जी। तो अभी का काम बुता चलत भैया बरसात के मौसम में? बरसात में अभी तो फिलहाल सिर्फ गाना बनाओ, स्टूडियो में गाओ, काबर के काफ़ी लेट में अपन स्टूडियो में शुरुआत करे हन। तो अभी अलग-अलग सीजन आथे, अलग-अलग पर्व आथे, कंपनी के डिमांड है कि ज़्यादा से ज़्यादा गाना गाओ, तो बस अभी वही चलथे भैया। जी जी। तो आप मन के गीत संगीत के जो है सफर के शुरुआत कैसे होए रहिस हे, एला हमर दर्शक संगवारी मन ला बताओ, कदे सन से कतना बड़ रहे हो आप मन ह तब भी गाए के शुरू करे रहे हो? जी जी, मोर ह तो एक प्रकार से ईश्वरी देन अउ एक प्रकार से वंश वाला है। हमर पिताजी मन कलाकारी करे, तो मैं तो 4 साल की उम्र से ही, मतलब समझ जाओ, संगीत की गोद में ही पैदा होए हूँ। जी। और हमर पापा तबला बजाथे, तो तबला ला बजाओं मैं ह, आज भी हमर हाथ मन थिरकत रथे। ओकर बाद फिर हमर पापा मन सात भाई होथे, सातों भाई कुछ न कुछ बजावे, घर में माहौल रहे संगीत के, तो यही से अपन संगीत में आएन। जी। तो पहली जैसे बात करबो, कैसन टाइप के जो है मंच में जात रहे हो आप मन ह, कैसन टाइप के गीत गावत रहे हो शुरुआती दौर में? जतका भी हमर हिंदू भाई हे, उनकर सबसे प्रथम मंच होथे रामायण। तो मानस मंच होवय, सावन में भी, जिस सावन चलत हे, तो एक महीना के सावन भर रामायण होवय, अउ छट्ठी छेवारी, कुछ भी गांव में कुछ भी अच्छा पर्व में, खुशी के मौसम में, दुख के पर्व में कभी भी रामायण होवय, तो रामायण में जावन, तो देखन भी, सीखन भी, गावन बजावन, मतलब रामायण ही मुख्य मंच रहिस हमर। जी जी, ओकर से ही आगे बढ़ेन। ओकर बाद फिर रेडियो उस समय रहे, उस समय टीवी तो नहीं रहिस हे, तो गाना सुनन पुराना पुराना, तै बिलासपुरहिन मैं रायगढ़िया। तो उस समय लगे कि काश महूँ गातेंव, छत्तीसगढ़ी कलाकार बनतेंव। तो दिमाग में रचना कुछ करे के आइडिया आवे कि ऐसे बनाहूँ, ऐसे करके गुनगुनाहूँ। तो ओकर से फिर हमन करत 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 जब एक समय आइस, तो कार्यक्रम हमन देन, सबसे पहला कार्यक्रम मंचीय कार्यक्रम, स्टेज टारगेट रहिस मंचीय कार्यक्रम करे के। तो ही कानन पेंडारी के बगल में जो पेंडारी गांव ही है, वहाँ प्रथम स्टेज कार्यक्रम होइस हमर, और लगातार 5 साल से फिर वो गांव में कार्यक्रम देन, वो बड़ा सफल कार्यक्रम रहिस। ओकर बाद छत्तीसगढ़ के अलावा पूरा छत्तीसगढ़ के बाहर भी अलग-अलग, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, उड़ीसा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, लखनऊ, सब अलग-अलग राज्य में जा जा के ना, फिर वहाँ भी अपन कार्यक्रम करेन। हाँ, शुरुआत। जी, आप मन के संस्था के नाम वो समय का रहिस हे, अभी का है, वहीच नाम है कि अलग है? जी जी, वही नाम है। हमर संस्था के नाम है छत्तीसगढ़ी लोक कला मंच जय जोहार, मिलन चौक कुदूडन बिलासपुर। तो आज भी वही हवय, और वही बैनर में एक अलग कार्यक्रम करे के, जो मतलब जेमा माँ बहन सब बैठ के देख सके, एक उद्देश्य से हमन शुरू करेन। जी। जी। जैसे बात करबो रिकॉर्डिंग के, तो कौन से गाना के रिकॉर्डिंग सबले पहली आप मन करवाए रहे हो, ओला थोड़ा हमर दर्शक मन ला बताओ। मैं तो बहुत कम रिकॉर्डिंग म, मतलब, बहुत ज़्यादा इंटरेस्ट नहीं लेत रहे। हमन मंचीय कार्यक्रम म इंटरेस्ट लेत रहेन। जब कार्यक्रम देवन हमन, तो जो प्यार मिले दर्शक के, 20,000, 30,000, 50,000 के भीड़ रहे पब्लिक, बड़े-बड़े नेता, मंत्री, तो वो समय जो ओमा के जो मजा रहे, जो ओमा आनंद आवे, वो आनंद रिकॉर्डिंग म ओतका ज़्यादा वो समय नहीं मिलत रहिस हे, तो ओमा ध्यान नहीं गइस हमर, तो बहुत लेट म रिकॉर्डिंग होइस। अउ एसबी कंपनी हे कोरबा म, तो श्री राम राठौर हे, भैया बार बार बोले, "हिलेन भाई, तैं आ न एक बार यार, आ न, तैं ह नहीं ध्यान देवत हस," ऐसे करके। तो वहाँ जाके फिर मैं चार गाना गाया। तो उस समय नशा मुक्ति अभियान, नशा छोड़ाए बर हमन, तो एक झन दरुहा बनाए रहन, तो ओकर बर गाना बनाए रहन कि दरुहा के का जीवन हे, जन्म कुंडली। तब वो गाना ला गाए रहन, तो वो इतना बढ़िया डीजे में ओला पब्लिक मन सुने शादी में, हाँ, बहुत बढ़िया। तो एक पहली गाना हिट हो गे रहिस हो, हाँ। हाँ जी। ओकर बाद फिर अभी डीवीआर स्टूडियो हे मेर, सेंद्री कछार में हे, विकास बसु हे जेकर डायरेक्टर, ओकर यहाँ आठ गाना गाएंव, तो ओमा के पहला गाना ही मोर बहरा बेचा गे रे। अब वो तो देखत हो ताबड़तोड़ छत्तीसगढ़ पूरा, ओकर बिना कोई शादी, पार्टी, छट्ठी, कोई भी शुभ कार्य नहीं हो पाए। हाँ, जी, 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 हाँ। ओहो गाना ला हमर दर्शक मन ला सुनाहूँ अभी। तो पहली गोठ बात कर लेथन। जी, जी। भैया, जैसे आप मन हा स्टेज कार्यक्रम में जैसे जात रहे हो, मंची कार्यक्रम देत रहे हो, जी, जी। तो ओ दौरान जैसे शुरुआती दौर में आप मन ला कहीं कुछ ऐसे कठिनाई के सामना करे पड़े, कहीं कुछ जाते हो तो ऐसे कुछ घटना घटित हो हे? अब कठिनाई तो बहुत हे गीत संगीत के लाइन म, एक कलाकार के जीवन म। कहे भी जाथे, एक मेरा नाम जोकर पिक्चर आए रहिस हे, खुद के जीवन बहुत कष्ट रहे, लेकिन सब ला हंसावे। हमन ला भी रथे, जब कोई काम ले लेथा, जब गीत संगीत, जब प्रोग्राम ले लेथो अपन, तो फिर आपके लिए मनोरंजन नो हे, आप पब्लिक के लिए मनोरंजन करिहो, लेकिन आप ला बहुत सारा, काबर के एक झन के काम नो हे भाई, लगभग 20 से 25 आर्टिस्ट ओमा आप ला अलग-अलग जगह से आना हे। जब तक कि वो आ नहीं जाए तोर घर म, अउ जब तक वो जगह म पहुँच नहीं जाए, अउ पहुँचे के बाद सही जो परफॉर्मेंस हे वो नहीं हो जाए, तब तक के आप ला बहुत कठिनाई के सामना करे ल पड़थे। अच्छा, कोई प्रकार के फुहड़ता चूँकि हमर म नहीं हे, आप ला मैं बता दंव, न तो मैं दारू पियंव, न तो मांस मटन खांव, कोई प्रकार के ऐब नहीं हे, जेकर वजह से ह 24 घंटा हमन होश म रथन। तो बहुत ज़्यादा कहीं प्रकार के कोई गलत फुहड़ता प्रस्तुति भी नहीं करंव मैं ह। तो ओकर से ऐसे कोई घटना तो नहीं होए हे। एक बार वाहन से हो रहिस हे, मैं विकास यात्रा के कार्यक्रम करे बर गे रहेंव मैं ह पेंड्रा, बेलगहना, सॉरी, बेलगहना। तो बेलगहना से आवत रहेन तो हमर गाड़ी पलट गिस हमन। तो वो एक बड़े दुर्घटना जेन, लेकिन माता सरस्वती की कृपा से सब ठीक ठाक रहेन जी, सुरक्षित रहेन। हाँ। गोठ बात तो चलते रही भैया। जी, जी। आप मन के सुपर डुपर हिट गीत मोर बहरा बेचा गे, ओला थोड़ा सुनाते हो, वो गीत के बारे में भी अउ चर्चा करबो तहाने। जी, जी, सुनावा। जी, बिल्कुल भैया। आँखी के काजर म वो, चूरी फीता झांझर में ना। आँखी के काजर म वो, चूरी फीता झांझर में ना, मोरे बहरा बेचा गे वो, तोरे स्नो पाउडर म ना, ए मोरे डोलिया बेचा गे वो, तोरे स्नो पाउडर म ना। क्या बात है भैया, बहुत जबरदस्त। भैया, ये गाना ला आपे मन लिखे हो? जी, जी, हाँ। कैसे मन में विचार आइस हे गाना ला ऐसे लिखना चाहिए, स्नो पाउडर में डोली बेचा गे, बहरा बेचा गे? जी, जी। आपके साथ ये घटना हो हे? मोर साथ तो घटना नहीं होए हे, लेकिन जब हमन गांव म रथन, गांव म, हम गांव के रहइया हन, तो अक्सर हमन जैसे कोई नवा लइका मन ला देखे, ज्यादा पहिरई ओढ़ई ल देखे, फैशन मारत देखे, तो सियान मन, बबा मन अक्सर कहे, "ये तो बहरा बेचा गे रे तोर चक्कर म," अइसे कहिके। तो ये सियान मन के डायलॉग, जेला अपन गीत के माध्यम से आप मन सुने हो। ज्यादा फैशन म, जेन ह घर म रहथे, फैशन म ध्यान देही, त तो बहरा बेचाबे करही। अब आजकल के लइका मन तो बहरा काला कथे, अब ये गाना के माध्यम से जानिस होही, नहीं त भुला गे रहिस होही। कई झन मन नहीं जाने, ओहू मन ला थोड़ा बता देते हो भैया, बहरा के मतलब। बहरा किसान के जो मुख्य खेत हे, जेन बड़े खेत रहिथे, जेकर से ज्यादा आय होथे, जेमा ज्यादा धान होथे, जेन बहरा ओला कथे, जेन ह किसान के जीव समझ जाओ, हाँ, वो खेत ह, हाँ, जेन मुख्य खेत हे, जेमा ज्यादा धान होथे, ज्यादा उत्पादन होथे, ओला बहरा कथे। स्नो पाउडर में बेचा गे। हाँ, स्नो पाउडर में बहरा बेचा गे। अब कितना दुख के बात है, मतलब, हाँ। अतेक स्नो पाउडर लगाथे। अतका फैशन में भुला, आज के दौर में तो खाए बर भले नहीं देखत हो आप मन, हर के हाथ में घड़ी, हर के हाथ में मोबाइल। पहली के सियान मन अलग रहे, ओमन दिखावा नहीं करत रहिन हे। हाँ। पेट भर खावत, बढ़िया कमावत ससन भर, लेकिन दिखावा नहीं करत। पहली कहे सियान मन के डायलॉग रहे, "कथरी ओढ़ के घीव खाओ रे बाबू", बिल्कुल, हाँ। है ना? तो अंदर से स्ट्रांग रहे, अंदर से सुंदर रहे। लेकिन आज के मन भरे पेट साँय साँय करत हे भूख म, लेकिन घड़ी, चश्मा, mobile, jeans pant, T shirt, ऐसे समय आ गए हैं। भले बहरा डोली बेचा जाए भैया, लेकिन फैशन होना है। फैशन नहीं जाना चाहिए। हाँ, भले बहरा बेचा जाए ऐसे। हाँ, हाँ। बहुत जबरदस्त भैया। हाँ, हाँ। सोचे रहे हो ये गाना अतेक सुपर डुपर हिट होही? ये जब गाना, जब कॉन्सेप्ट बनिस ना, तो कुछ ऐसे चीज रथे दिलीप भाई, जेन सियान मन कहे के "होनहार बिरवान के हो चिकने पात।" ये गाना जब बनिस ना, तो मोला समझ में आ गिस के बहरा बेचही हम। जी, जी। एक नंबर। हाँ, हाँ, जी, जी। कॉन्फिडेंस आ गिस ये गाना में। कॉन्फिडेंस आ गिस। जी, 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 हाँ, हाँ। भैया, आप मन ह गाना लिखथव, गाथव, ओखर अलावा वो आप मन के का चीज में रुचि है? मैं संगीत के क्षेत्र में जेला तबला वादन, तो तबला वादन, जहाँ अगर तबला दिखिस तो मैं फिर बजाए बिना ओला मन नहीं माने मोर। फोड़ दूँ तबला ला। हाँ, ऐसे मतलब बहुत ही संगीत के राजा माने गए तबला। आप कतको अच्छा गाना गाओ, अगर तबला भर ला मत बजावा तो गाना व्यर्थ। जैसे साग ला कतको अच्छा बना दे, अगर नून नहीं है, वही प्रकार गाना कतको अच्छा गात है, लेकिन ओमा ताल नहीं है, तो फिर वो बेकार है। ऐसे तो तबला के बहुत प्रेमी हूँ। स्टोरी भी लिखथौं फिल्म के, लिखे भी रहेन स्टोरी बहुत सारा, दो चार ठो स्टोरी लिखे रहेन, उस समय पिक्चर भी बनात रहेन, गाना भी लिखथौं खुद के। अभी तक मैं अपने गाना ही गाए हूँ। हाँ, जी, जी, डायलॉग वगैरह ये सब, हाँ। तो अउ आप मन ऐसे, जैसे आप तबला बजाथव, कहाथव, तबला के शौकीन हो, तो तबला बजाए बर कहीं गे रहो सीखे बर, या फिर संगीत का कुछ शिक्षा ले हो? तबला वादन में नहीं ले हूँ, गायन में लिए हूँ। गायन में मैं विशारद हूँ शास्त्रीय संगीत में। और तबला वादन तो बचपन से हमर घर के माहौल में लोक कला एक ऐसे चीज ये दिलीप भाई, जेला गुरु शिष्य परंपरा एक देख के सुन के लोक ल अपन ग्रहण करे ल पड़थे। तो तबला में तो मैं लोक वादन करथौं। हाँ, जी, जी। और गायकी में चूँकि छत्तीसगढ़ी गाना भी अपन सुन सुन के गात रहेन, ओमा कुछ वैरायटी लाई बर संगीत के अपन वो लिएन, हाँ। हमर संगवारी मन ले एक ठन लोकगीत सुनाते, कहत रहेन भैया, ददरिया। ददरिया गीत, जी। हाँ, जरूर। अपन छत्तीसगढ़ में तो ददरिया के बिना, है ना, आवा सुनावत हूँ। परछी म ढेंकी चौरा म तुलसा, खोल देबे बेड़ी जमा के हुरसा। परछी म ढेंकी चौरा म तुलसा, खोल देबे बेड़ी जमा के हुरसा। मोरे मन के तैं आबे मन मोहनी, मया के गोठ गोठिया लेबो रे। मोरे मन के तैं आबे मन मोहनी, मया के गोठ गोठिया लेबो रे। परछी म ढेंकी चौरा म तुलसा, खोल देबे बेड़ी जमा के हुरसा। मोरे मन के तैं आबे मन मोहनी, मया के गोठ गोठिया लेबो रे। मोरे मन के तैं आबे मन मोहनी, मया के गोठ गोठिया लेबो रे। बड़ सुघर भैया। जी, जी। आप मन ह हमर छत्तीसगढ़ के कौन से ऐसे गायक गायिका मन के गाना सुनव? हाँ, हाँ। अब पुराना समय में तो उनकर लक्ष्मण मस्तुरिया, केदार यादव, अपन मरकाम जी रहिन हे, घुरवा राम मरकाम, एकर सब आकाशवाणी में आवे। और ओकर बाद हमर रहिन हे तिवारी भैया, तिवारी शिव कुमार, पंडित शिव कुमार तिवारी जी, ओकर भी गाना बढ़िया अच्छा लगे। लक्ष्मण लहरी यादव बिलासपुर के, है ना? हाँ, तो काफ़ी अच्छा, मतलब, उनकर से प्रभावित होएन हमन। हाँ, जी, जी, हाँ। तो छोटे छोटे रहा तो अपन उखर मन के जैसे कार्यक्रम आतिस आपके बिलासपुर या गांव तरफ, तो जाते देखे ला सब? बिल्कुल, छत्तीसगढ़ी कार्यक्रम ला नहीं छोड़त रहेन हमन, मतलब, लगभग 25-30 किलोमीटर दूरिहा तक के अपन चल देत रहेन, कुछ व्यवस्था बना के देखे बर। हाँ, हाँ, हाँ। आप मन ह परिवार के बारे में थोड़ा हमर दर्शक संगवारी मन ला बताओ कि आप मन के परिवार में कौन कौन रहिथो, के झन आप मन के बाल बच्चा है? मोर एक लड़की, एक लड़का है। गांव म रथे, माँ बाप हेवय, भाई गांव म रथे, बहन के शादी हो गे हे। हमन दो भाई एक बहनी, जेमा सबके बर बिहाव हो गे हे। लिदरी मेर बगल म गांव हेवय नर्मदा खपरी, उहाँ हमर पैतृक संपत्ति हवय। उहाँ माँ बाप रथे, भाई रथे। मैं ह मिलन चौक कुदूडन बिलासपुर म रहिथौं, अउ मोर बड़े लड़की अउ एक लड़का हे, एक लड़की एक लड़का। मैं अपन परिवार सहित बिलासपुर म रहिथौं। तो आप मन के लड़की लड़का मन भी संगीत के लाइन से जुड़े हे? अभी ओमन पढ़ाई करत हवय, अउ चूँकि गीत संगीत के माहौल रथे तो बहुत ज़्यादा रुचि तो नहीं है। आजकल के लइका मन ला अब ये सब म थोड़ा सा अलग-अलग, मोबाइल के जमाना आ गए हे, तो उनकर पढ़ाई अउ अलग-अलग, उनकर सबके अलग-अलग रुचि रथे भैया। जी। हाँ। भैया, सबो प्रकार के मिला के आप मन के आवाज़ में कतेकन गाना के रिकॉर्डिंग करवाए हो? अब मोला लगत हे धीरे-धीरे करके 40-50 ठो गाना हो गए हवय, काबर कभी लगातार कंपनी वाले विकास भाई ओकर कहना है कि भैया आपके हर सीजन के हर प्रकार के गाना ज़्यादा से ज़्यादा रहे, तो आप तैयारी करो और आके गावा, स्टूडियो आपके लिए हमेशा खुला है, जितना ज़्यादा से ज़्यादा हो सके आप गाना गावा, काबर के पहली नहीं गाए रहा तो ओला भी कवर करो ऐसे। जी, जी। आप मन के एक जस गाना घलो बहुत फेमस है भैया, तुलसी चौरा वाला। जी, जी। ओला थोड़ा सुनाते हो, काबर कि जहाँ भी आप मन ह जाता हो कार्यक्रम दे बर, बहुत चलथे, पसंद करथे लोगन मन ह। जी, जी। एला थोड़ा सुनाते हो भैया। जी, जी। बहुत बढ़िया गाना है, काबर के एक संयोग है हमर के जेन देश म रथन ओला माता कहे जाथे, जेन प्रदेश म रथन ओला महतारी कहे जाथे, जेन हम जिला म हवन माँ महामाया साक्षात विराजमान है। हमर दाई दीदी बहिनी मन बिहनिया 4 बजे ले उठे रथे, दिन भर घर के बुता ल काम करके संझा के बेरा म तुलसी के चौरा म दिया ल जला के अपन घर परिवार के, देश के कल्याण बर मंगल कामना करथे। तो ओकरे गीत ए ह। जी। तुलसी के चौरा म वो बारे हौं दिया तोरे नाम के, मोर घर के अंगना म वो पारे हौं चिन्हा तोरे पाँव के। तुलसी के चौरा म वो बारे हौं दिया तोर नाव के, तुलसी के चौरा म वो बारे हौं दिया तोर नाव के, बारे हौं दिया तोर नाव के वो, बारे हौं दिया तोर नाव के, बारे हौं दिया तोर नाव के वो, बारे हौं दिया तोर नाव के, मोर घर के अंगना म वो, मोर घर के अंगना म वो, पारे हौं चिन्हा तोर पाँव के, तुलसी के चौरा म वो, बारे हौं दिया तोर नाव के। क्या बात है भैया, काफी लंबा समय से आप मन गीत संगीत के क्षेत्र से जुड़े हुए हो। जी, जी। आप मन के जैसे बात करबो सम्मान के, जी, तो बड़का बड़का आप मन ला का सम्मान प्राप्त हो है और जैसे आगे आने वाला समय में अउ का उम्मीद रखथो? जी, जी, बहुत सम्मान मिलिस दिलीप भाई अपन गीत संगीत के क्षेत्र म। आप ल छत्तीसगढ़ के रत्न, छत्तीसगढ़ रत्न सम्मान मिले हे, और दाऊ रामचंद्र देशमुख सम्मान मिले हे, भुइयां सम्मान मिले हे, छत्तीसगढ़ सपूत सम्मान मिले हे, कला गौरव सम्मान मिले हे, क्षत्रिय कुल गौरव सम्मान मिले हे, लोक कला अलंकरण मिले हे, जी। कृति कला सम्मान मिले हे, बिलासा कला सम्मान मिले, बहुत सारा सम्मान हे। बहुत अपन जब कार्यक्रम देन तो बहुत हर मंच म सम्मान मिलिस। जतका भी जनप्रतिनिधि मन हे, ओमन सम्मान करिस, मुख्यमंत्री मन के, गृह मंत्री, स्वास्थ्य मंत्री, सब प्रकार से सम्मान मिलिस। हाँ जी। अउ आगे आप मन कुछ अउ बड़का उम्मीद रखथव शासन से? जी, जी, जरूर। अपन कर्म अच्छा रही, कर्म करत हन भाई। और शासन के माध्यम से भी बहुत प्रकार के सम्मान के आयोजन होवत हे। अभी तो हमर ले बहुत जुन्ना जुन्ना मन अभी बाँचे हवय। जी। और निश्चित ही काबर जेन काम ल करिहा, वो काम म आगे अगर मेहनत लगन रही, तो जरूर आगे चल के वो चीज हम मिलही वो, हाँ। हाँ, जी। हाँ, जी, जी। भैया, अतेकन गाना गाए हो आप मन ह, जी। आप मन के एकदम अउ पसंदीदा, जैसे बहरा बेचा गे हो तो है ही, जी। ओकर अलावा भी एक आप मन के एक आध एकदम पसंदीदा गाना होही आपे मन के, तेला हमर दर्शक मन ला थोड़ा सुनाते हो, ओकर बाद विदा लेते हैं संगवारी मन से। जी, जी। अभी एक अउ गाना जेन हे वायरल हो गए हे, जेन ह सियान मन के ओहू डायलॉग हे। जी। हाँ, अब ओला सुनावत हँव। जी। झन खा ना भाव, झन देखा ना मोला ताव, झन खा ना भाव, झन देखा ना मोला ताव, हर दे देबे मया त कोनो बात नइ हे। तोर सही सही कतको मिलही वो, पाँव हे त पनही के दुकाल नइ हे। जा जा, तोर सही सही कतको मिलही रे, दुनिया म टूरी के दुकाल नइ हे। हाना हे सुन ले काड़ी नइ तो मूसर, मोर का बिगड़ही रे तैं नइ तो दूसर, मोर का बिगड़ही रे तैं नइ तो दूसर। झन खा ना भाव, झन देखा ना मोला ताव, हर दे देबे मया त कोनो बात नइ हे। तोर सही सही कतको मिलही रे, पाँव हे त पनही के दुकाल नइ हे। जा जा, तोर सही सही कतको मिलही वो, दुनिया म टूरी के दुकाल नइ हे। क्या बात है भैया, इसने गाना गाथो तो जैसे आपके यहाँ के मैडम जी है, सुनथे कि नहीं, पसंद करथे नहीं गाना मन ला? अब चूंकि ये गीत संगीत हे भाई, अउ जानत हे, शौक जान रहे तो नतमस्तक हो गए वो हम। पहली तो लगे कि का करत हे, ओमन जानत नहीं गीत संगीत ला, नवा नवा रहिस हे तो। लेकिन अब मैं का करथों, मैं अपन वो एक्टिविटी कुछ भी हमन गाना बनात रहथन, जैसे एक गाना वो सुनिहा, जेन घर घर के कहानी है। जी, जी। साग ला बनाथे झोरे झोर, के माने नहीं बात बैरी मोर। साग ला बनाथे झोरे झोर, के माने नहीं बात बैरी मोर। कभू रांधे नून छूर, कभू चुरपुर, कभू रांधे नून छूर, कभू चुरपुर। चेत हे मोबाइल म रात दिन तोर। साग ला, साग ला बनाथे झोरे झोर, के माने नहीं बात बैरी मोर। साग ला बनाथे झोरे झोर, के बात ला बनाथे तोर मोर। वाकई में आज के दौर में हमन देखथन, मोबाइल में आदमी अतेक व्यस्त हो गए। हाँ, हाँ, जब नून के जगह में शक्कर डाल डरथे मोबाइल के चक्कर में। वीडियो ल देखिहा, बड़ा मजा आही। जी, जी, हाँ, बहुत अच्छा कॉन्सेप्ट बने हवे वहाँ। हर लइका, बच्चा, सियान सब मोबाइल में भुलाए हे, तो वही ओकरे बारे में गाना ला बना रहे हैं। अब मोला तो एक कवि कहे थे भाई, जेला जो कवि देखथे वो लिखथे, तो कुछ भी से दिख जथे तो ओकर गाना बना देथन हम। जी, जमाना चलत हे मोबाइल के, इंटरनेट के, तो ओकर हिसाब से भी गाना निकाले हो। हाँ। जे समय में जो चलत हे ओकर हिसाब से हमन बिल्कुल गीत संगीत सुनथन, अब आपो मन ह निकालत हो। जी, जी, जी। मोर एक अउ खोज करे हूँ भाई, जो अभी तक के देखिए अपन छत्तीसगढ़ी में कभी भी जो स्वागत गीत, छत्तीसगढ़ी में स्वागत गीत नहीं पाए हूँ। मैं एक खोज करे के रथे मोर, एक बहुत बढ़िया स्वागत गीत बनाए हूँ, जेन मोर बहुत पसंदीदा गीत है, बहुत पसंदीदा। जैसे कोई गेस्ट आवत है छत्तीसगढ़ के, तो आप स्वागत गीत ओकर लिए आप ओला लगा के, या तो जैसे 15 अगस्त है, 26 जनवरी है, कहीं भी ओला लगा के बढ़िया करमा ताल में एक छोटा सा सुनाओ। होके मन आज मगन झूम झूम नाचत हे, होके मन आज मगन झूम झूम नाचत हे। आवा आवा पहुना, आवा आवा पहुना, तुहर गाड़ा गाड़ा स्वागत हे। आवा आवा पहुना, आवा आवा पहुना, तुहर झारा झारा स्वागत हे। तुहर आए ले घर अंगना जगमगावत हे, तुहर आए ले हमर अंगना जगमगावत हे। आवा आवा पहुना, आवा आवा पहुना, तुहर गाड़ा गाड़ा स्वागत हे। आवा आवा पहुना, आवा आवा पहुना, तुहर झारा झारा स्वागत हे। और मैं चाहिए कि सब दर्शक मन ये गाना ला जरूर देखो। जी। छत्तीसगढ़ के बहुत बढ़िया कॉन्सेप्ट है यह। अब ये कॉन्सेप्ट में आज तक के कोई गाना नहीं बने हैं। जी। जब भी कहीं भी स्कूल में, कॉलेज में, घर में, समाज में स्वागत गीत गाए के जब मौका लगथे तो आदमी हिंदी गाना स्वागत है, स्वागतम, स्वागतम, ऐसे गाथे। तो मैं चाहत हूँ ये गाना ला आप मन आशीर्वाद देवा। मोर अपन जीवन ला बहुत मतलब फेवरेट गाना है मोर यह स्वागत गीत। हाँ। भैया, आप मन के कार्यक्रम के बारे में बताते हो, जैसे आप मन कार्यक्रम दे बर कोई गांव में गए हो, कोई जगह में गए हो, शुरुआत कैसे होथे और आखिरी कैसे होथे, वो थोड़ा दर्शक मन ला बताओ, कैसन कैसन टाइप के कार्यक्रम रहिथे, कार्यक्रम के बीच में कैसन कैसन गीत संगीत नाटक रहिथे? जी, जी, बहुत बढ़िया प्रश्न करे हो दिलीप भाई। काबर के जब जेन समय हमन शुरुआत करत रहेन, तो मैं नाम नहीं लूँ ओकर, पाँव परों मैं, हाँ, कुछ एक ऐसे कलाकार रहिन हे, जेमन पूरा कलाकारी लाइन ले छत्तीसगढ़ी गीत संगीत ला एक प्रकार से बदनाम कर दे रहिन हे। तो हमर लिए बहुत बड़ा चैलेंजिंग काम रहिस हे। और मैं चूँकि एक ऐसे संस्कारिक घर से आथों, तो मोला रहिस हे कि मैं छत्तीसगढ़ी गीत संगीत ला ऐसे करौं, जेमा सब माँ, बहन, दाई, दीदी, बहनी मिलके बड़े गर्व के साथ अपन छत्तीसगढ़ी हमर नाचा कार्यक्रम ला, छत्तीसगढ़ी कार्यक्रम ला देखें। तो मैं वही बीड़ा उठाएं और बहुत चैलेंज के साथ मैं कहूँ, भले कोनो मत देखही, लेकिन मैं अपन सिस्टम से कार्यक्रम देहूँ। आज देखिए, आज जगह जगह में वो चीज़ ह चेंजेस आइस हे। जेन समय हमन देखन, आज बढ़िया बजाने वाला मन ला भी बढ़िया ड्रेसिंग में, बढ़िया साफ सुथरा, बढ़िया पहिना के हमन मंच में कार्यक्रम देथन। चार, पाँच, सात झन एक साथ ग्रुपिंग में डांस करथे और अपन छत्तीसगढ़ के कला संस्कृति, बढ़िया पारंपरिक विधा के बहुत सुंदर ढंग से प्रस्तुति, जेमा कोई प्रकार के अपन अभद्रता नहीं करन, और वो सब चीज़ ला देख के पब्लिक बहुत पसंद करथे। रहा सवाल मनोरंजन के गीत हे, तो मनोरंजन करे बर फुहड़ता के जरूरत नहीं है। हमर छत्तीसगढ़ में एक एक से ऐसे गीत हे। अब मोर बहरा बेचा गे गीत इतना छत्तीसगढ़ में पसंद करत हे, ओमा कोई प्रकार के कहीं फुहड़ता नहीं है। तो फुहड़ता के कहीं कोई जगह नहीं है भाई। हाँ, कार्यक्रम में कहीं कोई जगह नहीं है फुहड़ता के। बस मैं वही ला ध्यान रखता हूँ कि मनोरंजन के लिए इतना एंटरटेनमेंट रथे, हंसी मजाक से भरपूर हमर कार्यक्रम ह। शुरुआत में अपन सांस्कृतिक विरासत ला भी लेके चलथन, पब्लिक मन के मनोरंजन ला भी ध्यान रखथन, हंसी मजाक वाला गीत संगीत, हंसी मजाक वाले नाटक भी दिखाथन। और संस्कृति से जुड़े हुए फुल एक मनोरंजन के पैकेज, जेमा 1 मिनट के लिए भी आप ला बोरिंग नहीं लगे। ऐसे 20 से 25 कलाकार के अपन एक टीम हवय, जेमा आप ला हर प्रकार के आनंद मिलही। ऐसे कार्यक्रम ला अपन करथन। हाँ। जी। जी। भैया, बहुत बहुत धन्यवाद आप मन के समय निकाले और आप मन हमर मोर मितान चैनल बर, एखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल, धन्यवाद भैया आप मन के। और आप संगवारी मन से भी आग्रह है, हमर दिलीप भैया बहुत बढ़िया काम करत हे। आप मोर मितान चैनल ला ज़्यादा से ज़्यादा देखो, सब्सक्राइब कराओ और लोगन तक पहुँचावा। काबर के गांव-गांव में छिपे प्रतिभा ला जा जाके वहाँ तक पहुँच के लाना, ये बहुत बड़े समाज सेवा है भाई। बड़े बड़े शासन प्रशासन मन जेन काम ला नहीं कर सकत हे और जेमा लाखों रुपया, करोड़ रुपया जेकर लिए बजट रथे, वो नहीं कर सकत हे, लेकिन हमर दिलीप भाई, हमर मोर मितान चैनल ह आज जगह जगह में जाके कलाकार मन के हित म, समाज के हित म, टैलेंट ला आगू लावत हे। ये बहुत बड़े बात है भैया, बहुत अइसने अपन लगन मेहनत से अपन काम करत हो। आप मन के भगवान बढ़िया आप मन ला सदा सुखी रहे, आप मन के परिवार के कल्याण होवय और आप मन अइसने समाज सेवा के काम ला करत रहो। बहुत बहुत धन्यवाद। जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।